प्रियवल्लभ विठोबा रखुमाई प्रियवल्लभ विठोबा रखुमाई प्रियवल्लभ विठोबा रखुमाई प्रियवल्लभ विठोबा श्यामलांग सुकोमल हृदया श्यामलांगा सुकोमल हृदया भकुतर पोरेवा करुणामया रखुमाई प्रियवल्लभा विठोबा रखुमाई प्रियवल्लभा विठोबा ಸನ್ನಿಧಿಗೆ ಓಡೋಡಿ ಬಂದೆ ನಿನ್ನ ದಿವ್ಯ ಸನ್ನಿಧಿಗೆ ಬೇಡೆನು ಏನನು ಕೃಪೆಯೊಂದೇ ಸಾಕೆನಗೆ ಬೇಡೆನು ಏನನು ಕೃಪೆಯೊಂದೇ ಸಾಕೆನಗೆ ಕೃಪೆಯೊಂದೇ ಸಾಕೆನಗೆ ಸಾಕೆನಗೆ ಬೇಡೆನು ಏನನು ಕೃಪೆಯೊಂದೇ ಸಾಕೆನಗೆ ಕಂಗೊಳಿಸುವ ಮಂಗಲ ಸ್ವರೂಪ ಕಂಗೊಳಿಸುವ ಮಂಗಲ ಸ್ವರೂಪ ವಿಠಲ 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 ಕಂಗೊಳಿಸುವ ಮಂಗಲ ಸ್ವರೂಪ ಪರಮ ದಯಾಳು ಪರಬ್ರಹ್ಮ ವಿಠೋಬಾ ರಖುಮಾಯಿ ಪ್ರಿಯವಲ್ಲಭ ವಿಠೋಬಾ ರಖುಮಾಯಿ ಪ್ರಿಯವಲ್ಲಭ ವಿಠೋಬಾ सर्वतनजस्सामान्यर्पिरे छन्दांसयर्पिरे तस्मादेस्तस्मादजायत तस्मादश्वादयन्तेकेतो भयादतः गावो यर्पिरे तस्मादस्माज्जातः जावयादचक्षो सूर्यो जायत आदिन्द्रश्चाग्निशकणात् वायुर्जायत नाभ्याः श्रीअन्तरिक्षं प्रेरणो द्यौसमावत्पदा अस्माकं सर्वेषां सर्वकुटुम्बानां महाजनानां क्षेमस्थैर्यारोग्य ऐश्वर्याभिवृद्ध्यर्थं धर्मार्थकाममोक्षचतुर्विधपुण्यप्रदानसिद्ध्यर्थम् अस्मिन् शाखामठे आराध्यमान श्री रुक्मिणीवल्लभ अखिलाण्डकोटि ब्रह्माण्डनायक विठ्ठलरूपी कृष्णसन्निधौ नूतननिर्मित स्वर्णखचित शरणपीठसमर्पणेन भगवान् तत्स श्रीहरि कृष्णार्पणमस्तु।
देवाला भक्तीने प्रार्थना करून घ्यायची त्या शाखा मठांत जसं की आमच्या स्वाम्यान प्रितीनं आमगेल्या गावची कामां देवा विशेष उपकार असताना आम्ही गावचे तसं महोत्सव सगळं हांगा महाराष्ट्रांत गांवांत म्हणा इले समस्त जन सगळं सुचे तांकां सगळं देवा विशेष उपकार असताना महोत्सव म्हणा कसं म्हणून बोलका आणि युवा पिढीक आचार विचार संस्कार म्हणून तसं नाही केन्नाय तें आमगे वृत्तां आसना पुनरुत्थान कसं पुनरुत्थान जावपा म्हणून व्हड एक दृश्टेरी देवाला प्रिती केली एक ब्रह्मरथोत्सव देवाक असताना एक समर्पण करून ह्या संवत्सरांत बुद्धांचे संवत्सर असं ह्या कालाचरी आम्ही स्वाम्याला घेवचून अर्घ्य केलेलं कडेन स्वाम्यान आमकां दिलेलं तसं निर्देश ह्या प्रकार सगळ्यांनी उठ मेळून घेऊन समर्पण केलं तसं एक सुवर्ण निर्मित केलं तसं विशेष जावन तसं पीठ हा प्रभावळी देवाक आमगेला जी गोनीन स्वाम्या पुण्यतिथी तसं ह्या पुण्यतिथी कालाचेरी स्वाम्या लागीं प्रार्थना करून घेवन ह्या समर्पण करताची देवान त्या प्रितीन स्वीकार करून घेवन मुखार संजोग तसल्या ब्रह्मरथोत्सवा कार्य निर्विघ्नार करून घेवका आयज दिसा सुवर्णपीठेर बसून घेवन देवान असताना पूजा स्वीकार करून घेवन सायंकालाचेरी कल्याणोत्सव येवचे ताजे निमित्त सगळे जगत ह्या कल्याण जावका आमी महाराष्ट्रांत असेल तसले आमगेले समस्त समाज बांधवांक अन्योन्य प्रीती विश्वास वाडून येवका आमगेल स्वाम्यान आमगेल खातीर देवा प्रतिश्ठापन करून घेवन हे महोत्सव सगळे केलेले देवान असताना आमी हांचे भितर भागी जायना जाल्यार व्हड अपराध जाता आनी मुखारसून येवन घेवन हांगा आमी भागी जावका म्हणून चांग मन आमगे सगळे समाजाक देवान दिवन घेवन ही किंचित सेवा सगळे समाजा तर्फेन देवा चरणाचेर अर्पण करताची देवान ते प्रितीन स्वीकार करून घेवन सगळे समाजाक उद्धार करून बरें करून दिवका म्हणून देवा लागीं प्रार्थना करा आनी की करा भकुतियवार करी ताळ मृदंगनाद के ओम हिरण्यगर्भस्य हिरण्यचंद्रगपान्नपाचे हिरण्यवर्णा हिरण्ययावयो हिरण्यशल्या हिरण्यदा तदचंदन श्री जगन्नाथ
ಮೃದಂಗನಾದಕ್ಕೆ ಉಕ್ಕಿದ ಹರಿ ಪ್ರೇಮದ ಲಹರಿ ತಂಬುರಿಯ ಮೀಟಿ ಸಾಗಿದೆ ಭಕುತಿಯವಾರ ಕರಿ ತಾಳ ಮೃದಂಗನಾದಕ್ಕೆ ಉಕ್ಕಿದ ಹರಿ ಪ್ರೇಮದ ಲಹರಿ ಕೋಟಿ ಮನಸ್ಸುಗಳ ಬೆಳಗುವ ದೀಪ ವಿಠಲ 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 ಕೋಟಿ ಮನಸ್ಸುಗಳ ಬೆಳಗುವ ದೀಪ ಪಾಂಡುರಂಗ ಪಂಢರಿನಾಥ ವಿಠೋಬಾರ ಕುಮಾಯಿ ಪ್ರಿಯವಲ್ಲಭ ವಿಠೋಬಾರ ಕುಮಾಯಿ ಪ್ರಿಯವಲ್ಲಭ ವಿಠೋಬಾರ ಕುಮಾಯಿ ಪ್ರಿಯವಲ್ಲಭ ವಿಠೋಬಾ ಶ್ಯಾಮಲಾಂಗ ಶ್ಯಾಮಲಾಂಗ ಸುಕೋಮಲ ಹೃದಯ ಶ್ಯಾಮಲಾಂಗ ಸುಕೋಮಲ ಹೃದಯ ಭಕುತ